देव्याः कवचम् ॐ अस्य श्रीचण्डी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप्छन्दः चामुण्डा देवता अगन्याशोन्मातरो बीजं दिग्बन्धन देवतास्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेयवाच यद्गुह्यं परं लोके सर्वाक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामहः। ब्रह्मोवाच अस्ति गुहितं विप्र सर्वभूतोपकारकं देवास्तु कवचं पुण्यं तच्छृण्वस्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनी च सप्तमं कालरात्रि महागौरी इति चाष्टकं नवम सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता। इत्येतानि नामानि ब्रह्माणेव महात्मना अग्निना दाहमानस्तु शत्रुमध्ये गतो रणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गता न तेषां जायते किञ्चित् शुभं रणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखं भयं नहि यस्य तु भक्त्या स्मृता ननु तेषां वृद्धि प्रजायते। त्वां स्मरन्ति देवेशि रक्ष्यसे तान्न संशयः प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता। इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्विता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता दृश्यन्ते रथसमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिहलं च मूसलायुधं खेटकं तोमरं चैव परशु पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शाङ्गामायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधा नित्यं देवानां हितायुवे। नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवी दुःखप्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षन्तु मामेन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणेव तु वाराही नैऋत्या खड्गधारिणी प्रातीच्यां वारणी रक्षेत् वाव्यां मृगवाहिनी उदीच्यां पातु कौमारी ऐश्यान्याशूलधारिणी ऊर्ध्वा ब्रह्माणि मे रक्षेत् तथास्तात् वैष्णवी तथा एवं 10 दिक्षु रक्षेत् चामुण्डा शववाहना जया मे जाग्रता पातु विजया पातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे च पराजिता शिखामध्ये तिनी रक्षेतु मा मूर्धनि व्यवस्थिता मालाधारी ललाटे च भूर्वो रक्षेत् यशस्विनी त्रिनेत्रा भूर्वमध्ये यमघण्टा च नासिके शङ्खिनी चक्षुर्मध्ये श्रोत्रियो द्वारवासिनी कपोलो कालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी नासिकाया सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अधरे चामृतकला जिह्यां च सरस्वती दन्तान् रक्षेत् कौमारी कण्ठे देशे तु चण्डिका घण्टिका चन्द्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिम्बुके रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहिकण्ठे नलिका नलकूवरी स्कन्धयो खड्गनी रक्षेत् बाहु मे व्रजधारिणी हस्तयो दण्डिनी रक्षेत् अम्बिका चाङ्गुलीषु च नखाचूलेश्वरी रक्षेत् कुशो रक्षेत् कुलेश्वरी स्तनौ रक्षेत् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभो च कामनी रक्षेत् गुह्यां गुहेश्वरी तथा पूतना कामिका मेढं गुदे महिषवाहिनी कण्ठ्यां भगवती रक्षेत् जानुनी विद्यवासिनी जङ्गे महाबला रक्षेत्
सर्वकामप्रदायिनी प्रभोयो नारसिंही च पादपृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्री रक्षेत्पादास्थलवासिनी नखान् द्रष्टा कराली च शांश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा तमज्जावशामासा न्यस्तिस्ते वेदांच पार्वती अत्राणि कालरात्रिश्च इत्थं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला मभेदा सर्वसन्धिषु शुक्रं ब्राह्मणी मे रक्षे छाया छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धि रक्षण मे धर्मधारिणी प्राणापानो तथा व्यान मुदानं च समानकं रजहस्ता च मे रक्षेत् प्राणकल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्वं रजसत्वम् अस्यैव रक्षेनानारणी सदा आयुरक्षन्तु वाराही धर्मरक्षन्तु वैष्णवी यशः कीर्ति च लक्ष्मी च धनं विद्या च क्रीडिनी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् वसून् मे रक्षे चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्या रक्षन्तु भैरवी पन्थानां सुपन्था रक्षेन् मार्गक्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यतस्थानं वर्जितं कवचनेन तु तत्सर्वरक्षमे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदेच्छेत् च भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्रार्थलाभाश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वर्यमतुलं प्राप्यशते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामेष्वपराजितः त्रिलोके तु भवेत् पूज्यः कवचेनावृतपुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् पठते नित्यं त्रिसन्ध्यं सद्यान्वितः देवी कला भवेत् तस्य त्रिलोकेष्वपराजितः जीवेत् वर्षशतं सागरं मृत्युवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव वृत्तिं चापीं यदर्श्यम् विचाराणि सर्वाणि मन्त्रयत्नानि भूतले भूचराखेचराश्चैव जलजाश्चोपदेशिका सजाकुलजामाला डाकनी शाकनी तथा अन्तरिक्षाचराघोरा डाकनीश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसा ब्रह्मरक्षसवेताला कुष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनार्थस्य कवचे हृदि स्थिते मनोनन्तिर्भवेत् राज्ञा स्तेजोवृद्धिकरं परं यशस्या वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपे सप्तती चण्डी कृत्वा तु कवचं पुरा तावद्भूमण्डलं दत्ते ससेलवनकाननं तावत्तिष्ठन्ति मेदिन्या सततिः पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत् सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादतः लभते परं रूपं शिवेन सह मोदते इति देव्या कवचं सम्पूर्णम्। अर्घलास्तोत्रम्। ॐ अस्य श्री अर्घलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुऋषिः अनुष्टुप्छन्दः महालक्ष्मीदेवता श्रीजगदम्बाप्रीत्यै सप्ततिपाठान्वत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेयवाच। ॐ जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोऽस्तु ते। जय तुल्यं देवी चामुण्डे जय भूतातिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तु ते। मधुकैटविवरदा विविधार्थवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि महिषासुरनिर्नाशी भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुभस्य निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी।
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्त्य रूपं चरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वद्भ्यो भक्तिपूर्वं त्वं चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं ये त्वमार्चयन्ति भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दिशतां नाशं विदेहि बलमुच्चके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रासुरशिरोरत्न निकृष्टचरणे अम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचण्ड दैत्यतर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वस्त्रं सन्तु ते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णेन सन्तु ते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि हिमाचलसुतानाथ सन्तु ते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इन्द्राणीपति सद्वा पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचण्डदोदण्ड दैत्यदर्पविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्ताजनोदामन्दा दत्तानन्दोदये अम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पत्नीं मनोरमां देवी मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठे नरः स तु सप्तति संख्या वरमाप्नोति सम्पदाम् इति देव्या अर्गलास्तोत्रं सम्पूर्णम् अथ कीलकम् ॐ अस्य श्रीकीलकमन्त्रस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहासरस्वती देवता श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्ततिपाठाङ्गत्वेन जपे विनियोगः ॐ नमश्चण्डिकायै मार्कण्डेयवाच ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिविद्याय चक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमधारिणे सर्वमेतद्विजानीया मन्त्राणामभिकीलकं सोऽपि क्षेमवाप्नोति सततं जाप्यतत्परः किन्तु उच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवन्तां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यन्ति न मन्त्रो नौषधं तन्त्र न क्वचिद्दिवि विद्यते विनाव्याप्येन सिद्ध्येत सर्वमुच्चाटनादिकं संग्राण्यपि सिद्ध्यन्ति लोकशङ्कमिमाहर कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं पुत्रं वे चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारसः समाप्रीति न पुण्यस्य तां यथा विनन्त्रयाणां सोमपि क्षेमवाप्नोति सर्वमेव न संशयः कृष्णायां वा चतुर्श्यामष्ट्याम्या वा समाहितः ददाति प्रतिग्रहाति नान्यथेषां प्रसीदति थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निशिकीलां विधायेनां नित्यजपति स्फुटकं स सिद्धिः स गुणः सोऽपि गन्धर्वो जायते नरः न चैवाप्यट् ततस्तस्य भयं क्वापीह जायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमाप्नुयात् ज्ञात्वा प्रारम्भ्य कुर्वत् न कुर्वाणी विनश्यति ततो ज्ञात्वेव सम्पन्नमिदं प्राप्यते बुधे सौभाग्यादि च यदि किञ्चित् दृश्यन्ते जलनाजने तत्सर्वतत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं स्नेस्तु जप्यमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्यकेः भवत्येव शङ्करापि तथा प्राभ्यमेव तथा ऐश्वर्य तत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदा
शत्रुहानि परोर्मोक्षः सत्युयतेषां किं जनये इति देव्याः कीलकस्तोत्रं सम्पूर्णम्।